इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. 2013 म होए झीरम घाटी हमला के नौवीं बरसी म शहीद मन के याद म बने झीरम मेमोरियल के सीएम भूपेश बघेल करिस लोकार्पण। झीरम घाटी म शहीद मन के परिजन मन ला करिस सम्मानित, फहराए गइस 100 फीट ऊंचा तिरंगा। लंदन पहुंचे राहुल गांधी से हसदेव अरण्य ऊपर पूछे गइस सवाल। एक छात्र सवाल पूछत हुए कहिस, आप पहिली आदिवासी मन के मुहिम म करे रहा समर्थन, त फेर अब जंगल काटे बर कइसे मिल गइस अनुमति? झीरम कांड के बरसी के दिन विधानसभा म होइस आयोजन, शहीद मन ला करे गइस नमन। श्रद्धांजलि झीरम के वीरों को पुस्तक के होइस विमोचन। अपन एक सूत्रीय मांग ल लेके आंदोलन करत मनरेगा कर्मचारी मन मनाइस श्रद्धांजलि दिवस। दिवंगत मनरेगा कर्मचारी मन ल दिए गइस श्रद्धांजलि। दिवंगत मनरेगा कर्मी मन के परिजन रहिस उपस्थित। झीरम कांड ल 9 बछर होए के बाद भी लगातार जारी हे सियासत। भाजपा अउ कांग्रेस कांड के दिन ले ही एक दूसर ऊपर लगावत हे आरोप। जांच अउ सच ल सामने नइ आवन देहे के बात कहत जारी करे हे बयानबाजी। लगातार रेल के संचालन बंद होए के बाद फूटिस गुस्सा। बिलासपुर के तारबाहर चौक म रेल मंत्री अश्विनी वैष्णव के फूके गइस पुतला। जल्द ही ट्रेन शुरू नइ करे म मालगाड़ी रोके के आक्रोशित जनता मन दिहिस चेतावनी। आदिवासी समाज के कार्यक्रम म होए हमला के विरोध म बालोद ल करे गइस बंद। हजारों के संख्या म बंद कराए बर सड़क म उतरिस प्रदर्शनकारी। कार्यक्रम म हमला करइया मन के गिरफ्तारी के करे गइस मांग। छत्तीसगढ़ महाराष्ट्र बॉर्डर म माओवादी मन फेर अपन कायराना हरकत ल दिहिन अंजाम। सीमावर्ती गांव के पटेल ल अपहरण करके उतारिस मौत के घाट। तेंदूपत्ता के फड़ म गए युवक के नक्सली मन करे रहिस अपहरण। अउ नवतप्पा के पहिली दिन सड़क मन म आवाजाही दिखिस कम। हालांकि बदली के कारण तापमान म आए हे गिरावट। मौसम विभाग ए बछर नौपता म ज्यादा तापमान नइ रहे के लगाए हे अनुमान। सड़क मन म छाए दिखिस सन्नाटा।